तो प्रणाम करतानी भैया लोग, कैसन बानी लोग? रउआ लोग ठीक बानी लोग? देखी लो बिहार में हमनी के क्या होता। यही पर बिहार पर हम कुछ लिखले बानी। हाँ, माने चारों ओर से हल्ला हो गइल बा, फलना के लड़की के लेके फरार हो गए। हाँ, अब फलना के लड़का के लेके फरार हो गए। हाँ, माने दोनों ओरी से नु दोस्त चलता। अब देखी हाल फिलहाल में एगो न्यूज वायरल भइल बा। बुझ जाई कि एगो गांव में हमारा पड़दार में बारात रही, और वही बारात में बुझ जाई कि ऑर्केस्ट्रा में एगो आए रही नचनिया, और वही नचनिया के चक्कर में तो बन गइल एक जना डाक मांगे में से। हाँ, तो यही पर हम लिखले बनी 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 बिहार में हमनी के बड़ी बड़ी लीला एगोरी होता। प्यार कोइले हमरा से, हाँ प्यार कोइले हमरा से और दूसरा से करत तारे बियाह, हमार तो जिंदगी बर्बाद कइए दिली। कतना के जिंदगी बर्बाद कर दी। तले तो हमू एगो के नंबर देले रही। हाँ, पूछने के बेटा गल चौरा चौकवा पर, तो कहनी का हो कतना के नंबर देले बारू, हमार तो जिंदगी बर्बाद कइए दिले बारू। देखी तले का कहतिया। हाँ, कि बेची कॉपी किताब भुज खा गईनी, तारा जैसे केतना के जिंदगी चबा गईनी। हाँ, बुझ जाई कि अपना बिहार में तो दुए कारण से लइका उदास रहत रहन सन। हाँ, बुझ जाई कि माने एगो नौकरी नइखे लागल, पूरा दौड़ के रेडी बनल सन, लेकिन नौकरी अबले नइखे लागल, जाके बकरी चरावत रहन सन। हाँ, आ एगो बा कि माने लड़की के नंबर देते तरन सन। हाँ, आ फोन नइखे करतारी सन। हाँ, तो बड़ी बुझाता अपनी के। नमस्ते प्रणाम भाई लोग, वीडियो कैसन लगल? अगर वीडियो अच्छा लगता तो लाइक करी, कमेंट करी, एक शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करी। चैनल के नाम है केपी यादव ऑफिशियल।